चली प्रसंग रही दो चार लाइन कृष्ण जन्म के प्रसंग चाचा आदेश कइले बारे चलो मास्टर दिखाओ कि अरे कहानी कहानी कि अरे कहानी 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 कि तनी ध्यान धके सुनी ना कहानी अरे बेदावा पुरानावा के बतिया बखानी बेदावा पुरानावा के बतिया बखानी आई जाना बबुआ के हमनी के दिन के उपलक्ष्य में उपस्थित बानी ओह बबुआ के ओर से सैकड़ों रुपए का पुरस्कार मिलल हमारा तरफ से बबुआ के आशीर्वाद रही बबुआ पढ़ लिख के अपना माता पिता के नाम रोशन करो तो नाम रोशन होई कैसे महुआ हुआ मत मारे मरौरा न तो रोरा मार के अंत मुंह महक जब मुंह महके लागे ना तो महकत इहो मारे लागे कि यार पढ़ल बानी सुनल बानी कि यार तवने गावतानी कहानी तू तनी ध्यान धके सुनी ना कहानी बबुआ धरती पर अत्याचार बढ़े लागल धरती गाय के रूप धके चल गइली कहां गोलोक धाम में कन्हैया जी से कहली कि एक कन्हैया जी जब धरती पर अत्याचार बढ़ल बा तब देवी देवता के अवतार भइल बा और पापी के संहार भइल बा तो रौरो आइए धरती से पापी के नाश करी भगवान कन्हैया कहले कि गौ माता जा हम द्वापर में कृष्ण बन के आई और धरती के तरंतार कहा हम देवकी के बदन से हमार जन्म हुई कौन सा हमारा मामा रही है और वही समय कौन से हम विनाश करें कि हमारे जन्म हुई बदनवास यार जादू पोच खना दनवा में कि हमार जन्म होई देवकी के बदनवास जादू पोच के कृष्ण अवतार आए हाय कि हर दुनिया के भार लेके कृष्ण अवतार कि लेके कृष्ण अवतार हो रे कि हर दुनिया के भार हमार जन्म होई कि अरे देवकी के बदनवा से यादव वंश खना दनवा से कन्हैया जी वही समय कहले कि जा हम द्वापर में कृष्ण बन के आई धरती के तरंतार करे और ओकरा बाद में बबुआ देवकी के वासुदेव जी से बियाह होता तब जब देवकी के विदाई होके लागल बबुआ तब कंस के मन में विचार का जागल कि अरे हमार बहन के विदाई होता हम शांत बैठल बानी कंस कहले का बबुआ अपना रथ पर बैठा के अपना बहन के विदाई करे लगले लेके जाए लगले भाव लागल कैसे किया रे बाजावाली होले अरे बजनिया हो लोगावा डोलिया ले ले का
बजवाली होले जनिया होलो गावा डोलिया ले ले छतवाली होले वान हो भैया बहिनिया सोने जा छतवाली होले वान हो भैया बहिनिया संगमा जा छतवाली होले वान हो भैया डोलिया ले ले छतवाली होले कौन हो भैया डोलिया ले ले डोलिया ली होले का हरवा होलू गावा बहिनी वही गरीब देवकी के मन में विचार जागल कि ये भैया तू हमारा संगे मत तू लौट जा अभी से काहे कि घरे माई रोवत होई है तू जा माई के समझई है बुझई है लौटी जाहू लौटी हो जाहू भैया घरे रोवत होई है माई दिहसा बाजा एकरा बाद में बबुआ का पैसा देब का दे दी चलावा